सबके जोहार। मैं लगा शंकर कुजूर और तुनके स्वागत जनाता मोर यूट्यूब चैनल साथी टॉक में। आज एक्चुअली यानी एगो शूटिंग करे के ही একটা गान के शूटिंग, यानी कि कভাर सॉन्ग। এখন মোৰ संगे বৰ্তমান भार्गव पानिका एंड मैं शंकर कुजूर और जितना भी टीम आए ना, टीम गिला এখন उधर रेडी होते हैं, तो मन के देखें नहीं पाबो। এখন বর্তমান शूटिंग करे कोलाई जाए, देखे पड़ा था सारा टीम आगू बाटे, सारा टीम आगू बाटे एंड हमनी पीछू बाटे, कैमरा से लेके स्टैंड लेके। की होल, चल ले स्कूल आते। ए जल्दी करना बे, लेट होते। चला। छोड़ी मान आगे निकल जाए, हमने तो पीछू पीछू छोकरा है कि अभी तो मैं मन के देखे पड़ा था। तूने बैठ है चुपचाप, ये देखा था। ये भी एक छोटो बोली, ये भी एक छोटो बोली है कि देखा चुपचाप बैठा है। हमने के नाचनी मन देख पा था, एगो नाचनी, एगो एगो नाचनी। तो বর্তমান কমে হলো आधा आधा शूटिंग कंप्लीट हो गए हानिकेर। तो हानि गिरजा में शूटिंग लेके रही, गिरजा के भीतरे भी शूटिंग हो गए, बाहरे भी शूटिंग लेवा हो गए। तो एखान हानि जाबो कहाँ लेबो शूटिंग, कहाँ लेबो एखान? एखान उठी नाली में लेबो, नाली में लेबो। तो यही भी एगो नाचनी है के की नाम? बिकोना टिग्गा। बिकोना टिग्गा यानी कि उड़ांग है के ना? हां। नाम बता, क्या नाम, क्या नाम? सुस्मिता टिग्गा। की नाम? सुस्मिता टिग्गा। सुस्मिता टिग्गा। और से बता। ट्रेसी पन्ना। और एगो नाचनी नाम? नबेनिता कप्पो। Thank you. और ये तो मिली लकड़ा, इनका नाम जानन मैं। ये मोर फ्रेंड है के ये मुके हाका है कैमरा करे ले। ओकर पीछे माया माना है, का नाम? अनुपमा टिग्गा। तोर? तोर? मार्गिता लकड़ा। हाय, ये एगो हमनी के बाइडो, का नाम? गीतांजलि आयमन। गीतांजलि आयमन। हमनी के मेकअप ने? तो? महीना सके है। और तुनी के महीना लगे ने? सो पूरा घमाई गलो भाई, का करबो गोटे गरम में तो शूटिंग करे के लगे, गरम देखे तो का करबो, जखन शूटिंग करेगा तो शूटिंग करे के लगे। क्योंकि जेमन नाचनी है ने इतना इंटरेस्टेड है उधर नाचे में, बहुत भाल डांस कराते हैं। तो मैं यदि परफॉर्मेंस ভাল নাই करबो, कैमरा के परफॉर्मेंस ভাল নাই करबो, तो मन के जखन video shooting complete हो जाए, एडिटिंग ने बैठले तो मन के बेया लगी ने कहाँ कैमरा कर ले बोल के, से मोको भी ভাল लगाते, मन के नाच दे के मैं फुर्ती हो जाता। भूख लगा था कि नहीं? ये तो जोर से भूख लगे थे ये कि कुबड़ा ही कुबड़ी हो जाते। हमने के कैमरा के सेटअप तुमने देखा हो तो मैं ये लगे स्टैंड बैग है and assistant cameraman हाय बोल हाय, ओकर पीछे कैमरामैन मैं एको शंकर कुजूर, कैमरा है ये कैनन 3000D। मैं এখন বর্তমান लगा हो 18 to 15 mm lens and ये है कि stand, hand stand. खेला कुचो होते नहीं देखा थी। ए बेंगड़ी जल्दी जावा। এই যে শঙ্কর দা পার হবে এখানে, এতে পার হবে না। কি বলছো ভার্গব? यो यो हमने की में जाती बोल दे, टमटम जोर से बता, टमटम में देखे पता नहीं टमटम में जाती और मोर से गया है एकटा न मोर दुईटा न मोर पांचटा छोड़ी। मोर सपना रहे कि मोर आगे पीछे ऐसा छोड़ी रह गए, तो एखन मोर सपना पूरा हो गए। मैं एकले देखा और मोर संगे पांच सुंदरी छोड़ी देखी सकल। महेश भुइया तो आने के हेल्प कराते घर से यहाँ दूसरा लोकेशन में आके। चला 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 जल्दी चला। 5 जन के सामना के लिए मुश्किल। वाओ की महामुनि मंदिर महा बोल दी आने के मैडम मन बोल दे की मंदिर महामुनि मंदिर। हां मंदिर पाई गेली बारो टेम्पर पाई गेली एखन ढक्कस वाला पोज देगा और शूटिंग करेगा। ये वाला लड़की लोग अच्छा अच्छा पोज देता है और अच्छा अच्छा डांस करता है। किबा ना उमान तो गाड़ी चलाओ तो एक बार टम चलाए ना होलो मोबाइल होलो लेकिन। ओके पोस्ट डाकू छु डाकू पोस्ट दे रेडी। Photo selfie selfie एक सेल्फी लो। हां पोस्ट दे पोस्ट देबा बेलेग बेलेग आरो फोटो उठा ले। हां उठा लो तो रिकॉर्ड करो प्लीज। এদিকে আছে ভালো এদিকে আছে এখন এখন কাজ লাগবে। হ্যাঁ नवा नवा छोड़ी के देखा लो तोरे दीवाना बन ये फर्स्ट कर ले ले लेबे ये मजा लगी মানে प्रेम से का जोग देले। तो ये वीडियोटा एक्चुअली हमने के मिली लकड़ा के चैनल में छोड़ा होई तो गाना के की नाम रे तू ही भरोसा। तो एक सब्सक्राइबर कमे होलो 1000 पार हो जाए ने 1000 पार हो जाए तो प्लीज विजिट करबा के चैनल में मिली लकड़ा सर्च कर ले। स्पेलिंग वाला बोल दे सर्च करबा और सब्सक्राइब कर देबा लगते जितना वीडियो है सब वीडियो के देखबा बहुत ভাল वीडियो बनाले एंड सपोर्ट तुनी যদি सपोर्ट नहीं करबा ने के सपोर्ट करी तो सेले मोर बटे से मैं बोला तो कि सब्सक्राइब जरूर करबो लगे रा तुनियो शेयर कर देबा वीडियो मन। मैं देख लो बार बहुत कष्ट कराते निजे हैंडल कराते इतना टीम निजे हैंडल कराते। ओए की लेक्चर मारते एदिके आवा। अच्छा ए हीरोइन करे ने हां এটাই তো বলছি করবে বলে। চলো ओए चलो भाई हमने ठुंग करबो एखन देखबा ठुंग करबो ना ठुंग ठुंग पाराई तो दे एक नंबर दे बाजा। हाँ ठुंग पाराइल बे दे होलोई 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 दे एगो छोड़ी की मांगले कोनो तो मांग कुटिया नहीं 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 फर्स्ट टाइम मैं मंदिर में घंटी मारी थी। का दे थी এখন মই मारबो। मार हे भगवान शंकर के शादी करा दे। गुरु ठेन से कम फुसुर फुसुर कारण उठा के जा खाने बोलबी जा करबे जा ए नाइट विवाह हुई है देखते की हो है कोनो नहीं करे करेक्ट पड़ेगा दे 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 चलो चलो सब छोड़ी गरमाई गुरमुख के कालिया मुलिया हो जाए एकर पीछे घर जाके पूरा मेकअप से कम करके बोगा होवेन बारो। एकर की नाम हैं की नाम देले टेबड़ी। ओ टेबड़ी है नाम टेबड़ी। और ईमान के करबर नाम भाई बहनी सुंदरी दीदी। हैं सुंदरी दीदी सुंदरी दीदी कर नाम ये क्या नाम ए कर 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 ये नाम नहीं है टेबड़ी ई कर ना तोड़ नाम बेबड़ी दीदी। सो बाबू मन ए बाबू सुन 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 बाबू ए बाबू सुन ना ए अब भाई ओ जो ना रे उठिन करता है की ओ DSLR में गुया माना फोटो खींचा बेन। ढापा ही जाएगी तो क्या 4 नंबर। हाँ, स्माइल है, स्माइल। देखिए एक बात, कितना सुंदर नज़ारा। नीचे पानी है, पानी के साइडे साइडे गाछ और गाछ के साइडे साइडे फूल गाछ और फूल गाछ के माঝে माঝे नया नया गुया और नया नया गुया के बीच में एगो डांसर हमने के हिप हॉप ए पारवा पारवा एकजन एकजन पारा को सेल्फी नहीं रास्ता तो मोहे एक नजर देख ले रे गोरिया फिर तो चल जावे मेरे। सब ब्लॉग में जाबा, सब ब्लॉग में जाबा, मोर चैनल में जाबा, मोर चैनल के सब्सक्राइब करबा हो शंकर कुजूर मानलो आबे और शंकर कुजूर मानलो आबे। जहिया से बसाली तो करबा ना सब्सक्राइबर जरूर। तो हालांकि शूटिंग कंप्लीट हो गए। शूटिंग कंप्लीट होवार पीछे पेट में चूहा दौड़ा थे और एखाने যাব सेंटर खाना खाई के लिए। खाना खाई की कोई पता नहीं कि हानि मिली लाकड़ा बाइदो। हाँ, पीछे वीडियो कैसा लगा कैसा ना जरूर कमेंट में बताबा। इतना सुंदर सुंदर गुया मन मन के डांस मिली लकड़ा चैनल में जाके एक ऑफिशियल चैनल वीडियोटा मिली लकड़ा चैनल में बाबा प्लीज वहाँ विजिट करबा। और गुया मन कौन बोलबा क्या बोल रहे वीडियो देख के वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट जरूर करबा। दांत देखा बोगा बोगा नो बैड कमेंट। আমি শিখর না খাই তো আমার দাঁত আমি শিখর না খাই না। सो सबके जोहार और सबर सिंह से मैं विदाई लेता हूँ। Tata bye bye and bye bye. Everybody bye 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 bye. फिर मिलबो अगले वीडियो में। सो एखान तक इतना जोहार।